चौधरी साहब, राम राम। ठीक ठाक सो जी? मैं नू कह रहा था जी, डिम्पल किनाल भेज दी? ये चौधरी साहब, छोटी मोटी बात तो नुए होया करे, राम, दो बर्तन हो गए तो खुड़का भी होगा, कोई इसी बात कोनी। मैं हमने बताऊं के करे है? पैग लगा दे। चौधरी साहब से बात करूं था। फिर करा था ते। फिर? क्या बात है? छोरी फालतू हो रही से। फालतू कोनी हो रही, भेजनी कोनी। तेरे की ढाला भी करया करे। अगले धोरै आगे तो फोन करके नै न्यू कहवै से। बेटी है ना, राजा महाराजा कोनी खटाया करे, और अपने घर में भी दरार गेर देगी। म्हारे घर की बेटी से ना, तो अगले के घर की बहू भी से, जरूरत उन्हें भी है। म्हारा ना क्यों दिक्कत हो रही, उनका घर उजड़न लग रहा है। बावली हो रही के? बेटी तो राजा महाराजा के कोनी खटाई, अपनी तो औकात के से? बेटी म्हारी से ना, अर तो बहू अगले की भी से, जरूरत उन्हें है, घर बसाण की हमने कोन्या। तेरी बेटी है वा, उसका घर उजाड़ना चाहो से के? तो बेटी से, हत्थे में कटवा दूं, माणस की तरह घर बसाओ तो के नाटू सूं मैं गंदाल ने। यो विक्की आ गया, कर लो बात। विक्की तो आ गया माँ, के दिक्कत से? उरे बाबू टें टें करण लाग रहा, उठे भीतर वा लाग रही थी, उसका तो रिमांड कर आया मैं। दिमाग खराब हो रहा से इसका। अगले धोरै फोन करके न्यू कह से, अक को बात से, निमटा ले इसने, निमटाने ना हम बता दे, कौन सी उलझाए बैठे तो हैं। बेटा बूझनी तो पड़ेगी। अरे तो बाबू आप फोन क्यां खातर करो थे? बावली बात करे तू भी। सरपंच का ना खामखाई। बावली बात भी मैं करूँ माँ, उस छोरी का बसण ना दियो ढंग ते। अगला का अक्कल तो लागनी चाहिए कम ते कम, उरे रहेगी तो अगला नू तो हो जाएगा, हाँ हमने बहू की जरूरत से। वो ना आई ना वार ना होई से, दोनों सुसरे बहुआं का भार्या हो रही से। के हो गया? के हो गया? फेर आगी, तेरे ते के कहा था मैं? फिर घर में रोला सुनू तो आऊं भी ना। हाँ, ये बड्डी स्याणी तू ए होगी। अक जो रोला ने समाधान तू काढेगी इनका। माँ, बात के होई है, नू तो बता दो। बूझ ले तेरे बाबू ने, बात के होई से? आगे तो फोन करके उन्हें न्यू कहवै से, अक इस रोले ने सुलझा ल्यो। फिर के हो गया तो? सुलझाना तो पड़ेगा। क्यों सुलझाना पड़ेगा? जरूरत अगले ने से, हमने से? माँ, बेटी के बाप ने हमेशा झुकना पड़े है, बेरा होगा इस बात का तो। तो गलत बात पे भी झुक के खड़े हो जावें। माँ, इन दोनों की सेम प्लानिंग है। बाबू ने किमे कहवां तो बाबू कह दे है, या तो बेरा नी इसके समझ में कोनी आ रही, मेरे इब्बे ने समझा के आया था, फेर आ खड़ी होगी सिर पर उरे। एक तो छोरी ने पिटवाओ और ऊपर तो हम हाथ जोड़ कर खड़े हो जाओ, छोरी आले से। डिम्पल ने बैठण दो पहला तो, आराम ते बैठ जा डिम्पल। कोन बैठूं मैं, बैठण देगा तू मने? डिम्पल, तेरा के कसूर कर दिया तेरी भाभी ने? ठीक से बाबू, इनका दिक्कत से है अपनी बातां की, क्यों समझदारी की बात कर दिया। हाँ, पर आज बता बाबू ने के गलत कर दिया जो माँ इतनी सिर पर चढ़ रही? मेरे तै तो बूझ लियो मैं के चाहूँ हूँ। तेरी छोड़, वा ना चले जो तू चाहवे है। चुप हो जा, तेरी छोड़ नहीं, इसते पूछ के चाहवे या। जिंदगी इसकी से, तेरी कोना अर ना तेरे बाबू की। भाई, साफ साफ सुन ले और उनने भी बता दिए, मैं कोन जाऊं उनके, मन्ने उसते तलाक चाहिए। तलाक है? के बोलण लाग रही? सुन ले भी इसकी बात। के बोलण लाग रही है? क्यों, इब क्यों पूछो हो? या बात तो होनी ही थी एक दिन, शुरू वाले दिन तो पक्ष लेण लाग रहे थे। अरे तै क्यों खाण ना रही, तै चुप खड़ी रहना, जब बाबू बैठा, मैं बैठा। अच्छा, ये बड़ा बाबू दिख गया, जब इसके फैसले पूछो जब बाबू ना दिख्या, अक या फैसले क्यों लेगी, बाबू आप लेगा फैसले। मेरा काला मुंह करवा के छोड़ गया छोरी, सुन गई? माँ, आज इसकी जिंदगी का सवाल हो गया, ब्याह करया उस दिन ना था के? इसकी पसंद तै ब्याह करया हो, थारी मर्जी तै क्यों करया? माँ, इन्हें भीतर ने ले जा, नहीं इसका किमे होना हो, इसका जरूर कर दूंगा मैं। चुप होवेगी को घड़ी, बोलण देगी किसे ने? या ए महारानी बन रही है उरा के। भाई, रोज का कलेश तै मैं भी दुखी हो रही हूँ और थम भी। न्यू करो, मेरा तलाक करवा दो। छोरी। आए, तलाक का कौन सा समाधान से? तने तो कह दी तलाक करवा दे, छोटी मोटी बात ना होती तलाक। डट जा माँ, धमकाओ ना छोरी ने, करांगे बैठ के बातचीत, ठीक है? और ज्यादा इतनी लंबी ना सोचा कर, ये नू चालती रह लड़ाई छोटी मोटी घरां में, ठीक है? तो भाई कितने दिन बैठूं? वे तो फिर कह देंगे, जा तेरे में या कमी से, चली जा तेरे बाप के। और डिम्पल न्यू बता, तलाक लेके के उरे बैठी रहेगी? दूसरा भी ब्याह करवाना पड़ेगा। डिम्पल, इब तलाक लेके के उरे बैठी रहेगी? दूसरा भी ब्याह करवाना पड़ेगा। और जब वो भी इसाए घर मिल गया तो फिर तलाक ले लेगी। पाछे की पाछे देखी जागी। और मन्ने थारे तै बता दी सै, इब थम सोच लियो के करना है। या है ना? छोरी ने बसणे ना दो तम तै। देख ले बेटा। के देख ले बाबू? समझा ना? फिर तो नाश करण प तुल रहा सारा कुणबा। बेरा ना के रहा होगा। प्रिया बेटा, ये घर का नाश करण प तुल रहे हैं। ठीक से बाबू, देख लियो, जितना हो सके ना बात ने संभालन की कोशिश करियो। थम फेर भी बड्डे सो, अर माँ इतनी ऊपर के थोड़ी होगी थारे। बेटा, समझ में नहीं आंदी, मैं तो कौन सा रास्ता देखूं। ठीक सै बाबू। इन्ने पड़ूं तो कुआं, इन्ने पड़ूं तो झेरा। बता, बीच बिचाले मेरी जान आगी और किसे के मैं नहीं बिगड़ता। बाबू, जब सारे घर में अपने जिसे दिमाग के हो जा, तो उसका घर ना बस जा सुथरी ढाल। ठीक सै बेटा, जा, चाय बना ले, बढ़िया कॉफी। ले आऊं बाबू। माँ, नू किस तरह काम चलेगा, बता? भाई, काम चलण का तो राह ही कोन्या। छोटी बात थोड़ी सै तलाक लेणा। भाई, काम तो मेरा भी ना चालै उठै। डिम्पल, बहुत बड़ी बात है तलाक। तन्ने बोल दिया तलाक, ये तीन शब्द है इसमें तलाक, बहुत बड़ी बात हो जाए यार। तो भाई, मैं के करूं, मेरा जी ए ना लागता उनके घर नै। जी तो लगाणा पड़ेगा माँ, कितने साल होए हैं ब्याह ने? 3-4 साल होए हैं, बता। इब तू के समझाए कैसे? आज तो तेरा बाबू तेरी भाभी ए कहवै सैं, कल या बात होगी ना, तो भाई बात सै, सारा गाम राम कहवैगा। इब तो ना माँ, सुन मेरी बात सुन, इब तो उरे घर ने बैठे हैं आपां, बाबू की अर इन्ने आपां चुप कर द्यां बोल के, कल ने मैं बाहर लिकड़ूं जब गाम कहवैगा, फिर मैं के करूँगा माँ? वा ए तो बात कहूँ सूं, अर फिर बेटी के घरां राखण की हो सै, उड़े तक मैं बात होगी, अर तो फिर और किते ब्याहनी पड़ेगी। मन मन वो कहा करे ना, जिसने मुंह का बोलना हो ना, वो ही न्यू कह देगा, अक तलाक लेकर आ रही सै, इसी होती तो उड़े ना रहवे। ठीक सै, बेरा पाट गया मन्ने, तुम भी उन कानी हो लिए, थमने मैं के अच्छी लागूं? ए, हम तेरे कान्या सैं, हम ऊं कान्या कोन्या, तेरी ए भलाई की सोचां सैं। ठीक सै, तो दोनों चालो मेरे साथ, देख लियो उनका व्यवहार किसा सै। डिम्पल, इब तो है ना, बाबू और तेरी भाभी तन्ने गलत लागे हैं, ये जो कहे हैं बहुत बढ़िया बात कहण लग रहे हैं। और कहना माँ के ब्याह तो करना पड़ेगा, इससे तलाक ले लेगी तो भी, और वो भी इसा लिकड़ गया तो के करेगी भाई? ठीक सै भाई, बेरा पाट गया मन्ने, थम के चाहो, चली जाऊंगी मैं उस घर में। अर जद मर्जी आओ ना मेरी मुंह कान करण आ जाइयो। के बोलण लाग रही छोरी? और के, यो ही होणा है बेरा मन्ने, मारे है वो मेरे। उन्हें तो बस अपनी माँ माँ दिखै है, मैं तो दिखती कोनी। मेरी बात सुन, नू ना करे, चुप हो जा। अरे माँ, कोई बात कोनी, कर बाबू तै बात, ठीक सै। अरे भाई, मैं तो न्यू सोचूं थी, अक कह्या करें दुनिया में कोई किसे का ना होता, पर भाण का भाई तो होवे है। देख लिया मन्ने, तू भी भाभी कानी हो लिया सुन के उसकी चार बात। छोरी, इसी बात नहीं करया करते, चार बात की बात कोनी, सोचना पड़े हमने। सारा गाम राम में इज्जत सै बाबू की, वा चीज तो देख ले। हम जो कह रहे सैं तेरी ए भलाई की कहवां हां, हमने भूंडी कोनी लागती तू। और फिर उनका आगे थोड़ी कहण लग रहा हूँ, बाबू रुआ उसका आगे कही है किधर तै, अकेले बैठ के समझाण लग रहा तन्ने इस मारी। ठीक सै भाई, तू ही कहा करता ना, अक इंसान तै बड्डी कोई चीज ना होती। बेरा पाट गया, थारी तो इज्जत ए घणी बड्डी होगी, भाण कोनी अच्छी लागती तन्ने। तू किसी बात करण लाग रही सै? और के माँ, तू भी इसने कोन समझाती भाई ने? ठीक सै, टेंशन ना ले तू, तेरा भाई बैठा है, जीवै है, मरया कोनी, ठीक सै, मैं कर लूंगा अपना बात। तेरी राजी मराजी सै, ठीक सै, तो नहीं, बस चुप हो जा। ठीक सै माँ, बता दिए मन्ने, उड़े खंदाओगे ना, तो मैं जीती कोन पाऊँ तमने। आ जाइयो फिर, ठाके फूके आइयो। हमने तू चाहिए सै, बस चुप हो जाइए। बेटा, डिम्पल तो न्यू कह है, मैं तो तलाक ल्यूंगी, तो घर में रोला किस हो रहा है इसा बेटा? बाबू, रोला तो किम्मे कोन्या। इब आप नू बताओ, अगर घर में या काम नहीं करेगी तो कौन करेगा? माँ का और बेबे का तो यो ही फर्ज है, काम में इसका हाथ बंडवा दे। या तो नू सोचे कि सारा काम वे करें। बटे वो काम की तो ठीक सै, लेकिन नू गैल थोड़ी खैंचा करे, जिस तरह तमने खैंच राखी इसकी। विक्की, गैल खैंचण नै हम किम्मे ना कहते, इसने क्यां की कमी हो तो पूछ ले। अरे कमी सै जद आ जा है, हर महीना में आ जा, बता, 10 दिन कोन राखी जा तेरे पै ढंग तै। विक्की, राखणी तो हमने है या, जै सुथरी ढाल रहवै तो। अच्छा, रुपया तै के हो सै, इज्जत करो हो? कौन ना करता इज्जत, आगे आगे तने सारी चीज मिलण लाग रही। कर ली इज्जत, उल्टा बोले जांगे, न्यू ही तो माँ बोलेगी, न्यू ही खुद बोलेगा। चुप हो जा छोरी, ज्यादा बोलने की जरूरत नहीं, हम बैठे हैं ना। उरे तो हिसाब लगा ले विक्की, थारे स्यामी इतनी बोले है मेरे ते, तो उड़े के कहंदी होगी। हम अपनी लाग रहे ना धमकाणे, के चाहवे सै, फांसी तोड़ दे इन्हें? माँ, मैं फांसी तोड़न की ना कहता, पर इसने थोड़ा बहुत समझाओ, अक घर किस तरिया बसाया करे हैं। हमने सारी समझा राखी सै, तू क्या कहना चाहो सै? म्हारी छोरी समझदार कोन्या? विक्की, एक बात बता, जै काल ने प्रिया काम ना करे अर माँ ने काम की कहवे, तो तू धमकावे भी ना गा के प्रिया ने? रिश्तेदार, आज तक तो इसी दिक्कत आई कोनी है, अर जिस दिन या माँ के स्यामी बोलगी या काम ने नाटगी, इन्हें फेंक फेंक मारूंगा भित्तां में। विक्की, तेरे पे बात आई तो तू मार पिटाई पे उतरया, अर या माँ ने इतना इतना बोले, मैं धमका भी ना सकता के? आज तो इसके एक आंगली भी ना भिड़ाई है। डिम्पल, के कहे है? भाई, मारी कोनी इसने कदे भी मेरे, फिर के भरोसा, मार दे तो? छोरी, तै तो नू कहूँ थी भाई, मन्ने जीण कोन देते ये, मेरे सवेरे शाम मारे हैं। अरे इब तै नू कहण लाग रही भाई, मेरे ऊपर आज तक हाथ कोन उठाया, के बात सै? किमे न किमे गड़बड़ जरूर है, छोरी लकोण लाग रही है म्हारे तै। भाई, इननै कोई बात ना सुधारणी, ये बस बात बात बनाण के सै। ना डिम्पल, या बात तो गलत कह है। इननै बात सुधारनी थी, जद्दे आए हैं। ना माँ की जू ये भी हेठ में रह सके थे। अक हम तो ना आवां, हमने तो ना बात करनी। बाबू ने तो बुलाए भी कोन्या, राजी खुशी की पूछण नै फोन करया था। ए भाभी, तन्नै ना बेरा, काम ना होता उस बुढ़िया पे, जद आया सै। छोरी, काम तो माँ पे ही कोनी होवे, अर इसके भी दिक्कत रहे, पैरां में दर्द रह, तन्नै बेरा इस चीज का, या नहीं लागी रहे सवेरे तै रात तक। Our new बुढ़िया बुढ़िया किस तरह बोले है, माँ सै तेरी। मेरी तो एक ए माँ सै, या ए सै मेरी माँ। हाँ, घर का नाश कर ले जम्मा। इतने दिन हो गए मैं बोलता कोनी, मैं कहा किमे ना कहूँ, ना कहूँ, छोरी है, ठीक कोनी लाग्गांगा बोलता। विक्की भाई, लड़ाई मत करो, ठीक सै? इसके रहण की जी में होगी मेरे गेले, तो छोड़ आइए भाई, नहीं तो मैं यो चाल्या। रहोगी जी, क्यों कोन रहोगी? किसी बात करो तम। मेरा बेटा बैठ। नून। बाबू, थम बताओ, थारे स्यामी मेरी माँ नै इतना उल्टा बोलण लाग रही है, मैं कुकर बर्दाश्त कर लूँ? हाँ। बेटा बता राखी, सुन मेरी बात। छोरी, अपने घर नै चली जा, म्हारा घर ना बिगाड़। घणा लाड प्यार हो लिया है, हमने कसर छोड़ी कोनी क्या मैं तेरी लेण में देण में, या तेरी माँ ने सिर पे चढ़ा राखी है। डट जा बाबू, आप टेंशन ना लो, आप आराम तै जाओ, रोटी राटी बना दे, रोटी राटी खा के निकल जाएंगे। ना, खा राखी विक्की रोटी तो भाई मन्नै, या खुआण लाग रही बैठी। ठीक सै, बता दियो मन्नै फोन करके, जिस तरह भी इसका मन करे। रोटी राटी तो खा जाओ। ना विक्की। देखो, बटेऊ आज न्यू सूने माथे घर तै चला गया, ये अच्छा लग गया। ये डूब के मरण के काम हैं अपने ये। देखी नहीं, मरोड़ में गया सै, न्यू भी कह सके था खंदा दो। इसके दिमाग में कोनी आवे किमे बात, कितना ही समझाई जा सै। माँ, इसके तो लेके जाण की मन में थी, जदे तो आया होगा। अच्छा भाभी, देखा कोनी क्यूकर बोला था टाड टाड के, कती भी नरमाई तै बात कोन करी उसने मेरे गेल। हाय, अर तन्ने नरमाई तै बात करी है? फिर? वा तो उसकी कमी थी। के कमी थी? उसकी माँ की कमी है, बुड्ढी बुड्ढी करण लाग रही। कल नै प्रिया इन्हें बुड्ढी बोलेगी माँ नै, फिर मैं सुन लूंगा के? अर ना बटेऊ के गलत बोल्या है? ठीक है, काम तो करना ही पड़ेगा। उन्नै एक बार भी न्यू कही, अक चाल डिम्पल, जो हो गया सो हो गया, अपना घर बसावांगे। माँ तै डट जा, नहीं तन्ने भुगतने पड़ जाएंगे ये दिन। हाँ, तू भी हो ले ना कन्या। ठीक सै माँ, हो ली बात, आ जा। आ जा नहीं है, भीतर चाल और बैग पैक कर इसका, मैं देखूंगा किस तरह कौन जाया। न्यू क्यूकर जागी, बावला हो रहा सै के? माँ, उसकी बात तो अलग ए बेरा पाटै है, जो भी बता गया ना वो साफ साफ कह गया, उरे बैठे बैठे दिखण लाग रहे तन्नै तमाशे इसके। दिखण लाग रहे सै, पर न्यू छोरी ना खंदाई जाया करे। बेटा, किसी ने सही कही है, माँ है ना, छोरी का घर माँ बिगाड़ा करे। हाँ। देखो जी, न्यू तो माँ ना जाण दे डिम्पल नै, our new ना डिम्पल जा। बटेऊ में कोई कमी ना है, अर ना अगला की कोई कमी। आप इन्हें कोई और रास्ता देखना पड़ेगा, अक इसका अक्कल लाग जा। प्रिया, कोई ना कोई ऐसा प्लान बना, जो इनके बढ़िया ढाल समझ में आ। ठीक सै। ये लड़ा लेगी दिमाग, समझदार है। ठीक सै बेटा, इब तेरे समझ में आगी। मैं तन्ने कहा करता ना, भाई बेटी किसी के राजा महाराजा कोनी खटाई, हमारी तो सदा एक सै, गाम राम मुंह भी दिखाणा सै। बाबू, मन्नै तो इतनी बातां का ही कोनी बेरा था। मेरी तो डिम्पल नै आके नू कही थी कि भाई रात दिन मारे है मेरे, मैं तो मरणा हो रहा आज, बटेऊ सूना माथा उठ के चल गया, बताओ। बेटा, तेरी ससुराड़ में भी तेरे गेल इसे काम होया के कदे? बाबू, मेरी ससुराड़ में ऐसा हो जा ना, मरे उनका घर ना कोनी बड़न दूं किसे नै। भाई, बटेऊ नू गया है, किमे गलत गलत बात सोच गया तो फिर? छोड़ बाबू, किमे कोनी होवे, जाऊं मैं उन्हें करूं रेडी किसे ढाल। बस, इब तो यो ही रास्ता है, जिस तै उनकै अक्कल लाग सकै है। अर के हो गया झूठ बोल लूंगी तो? जे झूठ बोलण तै किसे का घर बसै, तो वा झूठ ना होया करै। उनतै बात करूंगी एक बार। आगे। हाँ। इब तो बेरा पाट गया होगा, अक मैं गलत ना कहा करती। प्रिया, मैं गलत समझा करता तन्नै। कोई बात ना, इन बातां नै छोड़ो, ये तो अपने घर की बात है। पहले उसका सुलझेड़ा करना है। सुलझेड़ा के करना है? बैग पैक कराओ ना, भेजांगे, सुलझेड़ा के होता? न्यू ना जावे, और जब न्यू भेज देंगे तो वो दोबारा फेर आ जाएगी दूसरे दिन। आपां नै उसकै किमे न किमे अक्कल लगाणी है, उस खातर मैंने एक प्लान सोचा है। के प्लान है, बता फिर। ठीक है प्रिया, यो ही करना पड़ेगा आपां नै। बाबू नै भी बता दियो इसके बारे में। ठीक है। ठीक सै, रोटी घाल दी? रोटी कोनी, ये तो यो जुगाड़ करांगे, बाद में करांगे सब काम। रोटी तो सारी जिंदगी खाणी है। चलो, इनका बात समझ में तो आई, चाहे लेट आई। क्या बात होगी? देख्या कोनी के बात होगी, सारे मेरे खिलाफ बोले हैं, भाई भी उन कानी बोले है, सारी कमी मेरे में ही काढ़ दी। बोलेगा, आज वो बटेऊ इसी इसी बात कह गया। अर माँ न्यू बता, वो बुलाया किसने था? यो तेरे बाबू ने बुलाया था, उनके बाबू धोरै फोन कर रहा था। बता, सारी बात बता गया, सारी तो मन्ने भी ना बताई थी। के जरूरत थी इसने पकड़ पकड़ करण की उरे? के बतावां, म्हारी तो समझ तै बाहर सौदा सै, पर तू क्यों इसा घबरा रही सै? मैं बैठी हूँ ना, इतने तन्ने कोई किमे कहणिया ना सै। तो न्यू तो बता इब मैं के करूँ? भाई तो न्यू कह सै झोला पैक कर ले, जा चली जा उरे तै। हाँ, कर ले झोला पैक, वो एक ही चलेगी। चलाण तो लाग रहे हैं सारे। मैं न्यू कहूँ सूं, कोई एक दिन सूं मैं तो उरे, फिर तो मन्ने जाणा ही पड़ेगा। ना ना, न्यू क्यूकर सै कोई एक दिन? तेरा जी करे इतना रुक कर। ठीक सै माँ, कह दिए फिर भाई ने, कदे फिर न्यू ही कह जाए, कपड़े पैक कर ले, तन्ने छोड़ के आऊँ। ठीक सै, ये तो का छोह सै, थोड़ी बार पाछै हो जाएगा शांत। तेरे भाई का तो तन्ने बेरा सै ना, वो तो म्हारे ही गया है। ये तो म्हारे कानी सै, देख्या कोनी क्यूकर बोला था आज। पहले तो बेबे बेबे कहा करता, आज तो न्यू छोरी घणी ना बोले। ये तो छोह में सै, हो जाएगा शांत। तन्ने तो बेरा ही सै, तेरा भाई कित्ते ना जावे, म्हारे कड़े बोलेगा। के म्हारे कानी बोलेगा? देख्या कोनी, पहले तो न्यू कहा करता बेबे, और आज देख ले क्यूकर छोरी छोरी करण लाग रहा था। ठीक सै, छोड़ इन बातां ने, अपनी भाभी गेल्या मिलके किमे काम कर लिया कर। मत न्यू कहेंगे, ठाली बैठी रह सै, आड़े किमे ना करती, उड़े कड़े के सट मारती होगी। के काम करूं माँ, इतना काम भी सै, वा के करेगी फिर? फिर क्या हो गया, गेल्या लागी तो दिख जा, न्यू ना कहेंगे आड़े बैठी रहे सै। ठीक सै, बता दी है मन्ने, जो मेरा पसंद आओगा ना वो काम करूंगी मैं, सारे कोन करूं। ठीक सै, देख ली। बाबू। कर ले ना आज माँ तै अर डिम्पल तै बात। आज? और के बाबू, तलाक होया बात करेगा फिर? चल ठीक है बेटा, फिर मैं, प्रिया, बेटा एक बार तेरी माँ ने डिम्पल ने बुलाइए। क्यों बाबू, क्या हो गया? आ जा, तू भी साथ में आ जा बेटा, बात कर काम है, बुला ले। ठीक सै बाबू। हाँ। न्यू है, बात बन जा तो बाबू सही सै, सोची तो ठीक ही है अपन भी। बेटा, यो तूने सही दिमाग लाया है। सुन गया मेरी बात? छोरियां की पैर ना पड़्या करदी घरां में। हाँ। तेरी माँ तो बावली है। आएगी माँ। हाँ, के कहो थे? आराम से बैठ, कुर्सी दिए बेटा। बात के सै, न्यू बता दे। किमे बात बैठ के करण की भी होंदी होंगी। ठीक सै। आ जा माँ, बैठ, कुर्सी पे बैठ। हाँ, बता। ये विक्की न्यू कह था, मैं ये लड़का देख्या है और उसके बारे में आज बात कर ले। किस खातर देख्या सै, के करोगे लड़के का? डिम्पल खातर। डिम्पल खातर है? हाँ, 10 किल्ले हैं बेबे उसके, इकलौता छोरा है। बस दिक्कत या है, उसका एक छोरा भी है 10 साल का। अच्छा रे। हाँ, और अगला की नू है भाई, हमने किमे कोनी चाहिए, म्हारा 10 किल्ले हैं, खेती खाती म्हारा संभाल लिया, और किमे जरूरत कोनी हमने। तो भाई, इब के तावळ थारै, मन्नै न्यू बता दो। तो तावळ देगी बाबू नु तावळ, तावळ का क्या मतलब होता? करना तो पड़ेगा। इब तू ना कदी उसने तलाक दुआ दो, अब दूसरी जगह नहीं देखा, फिर आड़े बैठी रही 2 साल ताई। और डिम्पल, इब वा पहलड़ी बात ना रह रही, दूज बर कुहावेगी, तो न्यू आसानी तै तो छोरा मिल लिया कोनी। और छोरा माँ 47 साल का है। ठीक सै भाई, जमीन तो चोखी सै, के टोटा सै जब? बता छोरी। और जमीन तो चोखी सै माँ, करके खाण की भी तो बात सै, करया जावे, नहीं करया जावे। बेबे, करके तो खाणा ही पड़ेगा, इब जमीन सै, और तो करणिया कौन आओगा? तो या चीज तो इन्हें सोचनी पड़ेगी, माँ आपां थोड़ी कहांगे। और फिर अगले का छोरा सै, वो भी संभालना पड़ेगा। ठीक सै, इब इसका फैसला ना चाले, इसने तलाक लेण की कही थी, वो दुआ देंगे और आगे इसकी जिंदगी का फैसला माँ बाबू लेवेंगे। छोरा तो विक्की देखे आया, विक्की के पसंद है छोरा, और विक्की के पसंद है तो मेरा पसंद है। ठीक है बेटा। डन है भी हो, ठीक सै। तैयारी कर दूं मैं, बात करा के उठे तलाक की, तलाक करवा दें इसका और उरे इसका रिश्ता करवा दें। ठीक सै जी बेटा, वा तो होया ए करे, बेटी के घर रखण की चीज हो सै। तो माँ, या तो मैं कहूँ मैं हूँ, ये तो करना ही पड़ेगा। कम से कम उसका बसा लेती तो नू तो रह जाती भाई, एक कह जा रही है, ये दूज बर कुहावेगी। अरे बेटा, बढ़िया जमींदारा सै, 10 किल्ले सैं, आच्छे भैंस राखणे सैं, खूब खाइए, कोई टोकणिया नहीं, कोई रोकणिया नहीं। करणा उठे भी पड़ेगा, या ध्यान राखिए बेबे। कदे उठे जाया बाद भी मेरे धोरै फोन कर कर चौथे दिन उरै आई रहे कि भाई वो नू करे है, वो भैंसा करवा है, वो खेत में भेजे है, वो नहर कटवा, वो यो करे है। काम सारा करना पड़ेगा, या बता दूं मैं इब्बे। ठीक सै, फेर कर लेगी, के हाथ पैर कोनी, इतने भी गैल ना पड़ो। चल डिम्पल। ठीक सै। जवाब कोनी मिल्या। कोई बात कोन्या, अपणा तू देख ले छोरे नै, अर बात पक्की कर लिए। न्यू तो तलाक होए पाछे न्यू ब्याह देंगे। माँ तो जम्मा ही कोनी सोचती है ना।